एक फ्रेंड बोललेले वाडो बोट तुझे देवोसा आयच्या पालकाचे रावण उगते पोणी वा कांटा भुरगे तशे जाणटे माय पायच्या पावलाचेर चलना वाचतात बूक धरून ते पोते माय पायच्या पावलाचेर चलना वाचतात बूक धरून ते पोते एकलोच पूत आमच्या बापाचो सोडून दिवून मेलो कुर्सार 3 दिसांनी जीवन जालो अशी शिकोवन मेवता बायबलार जीव देवाचो चाकाचो मार ते भायर इश्ट कुरिस्ताच्या कांदार आंगाची लव उबी जाता कोश्टाचो आमी नियाल केल्या तो मेला काय असो पळोवन बालो तोपलो ताच्या आंगार उदक पासून ताका पिवूंक दिवंक ना तान लागली तेन्ना ताच्या ताळया Copel घातले माथ्यार वेल्यांचो देवाचो राजा म्हणून गाडयाचे कपेल घातले माथ्यार आमच्या पातका पासो खुर्सार आपले रगत वारोयले ताच्या मोगा पासोत आमी कितें जायी तासा केलेले इल्लो वेल जेजूक आमी दिवंक जाय ताका पावता केलेले मागणे भावातान ताचेशी आमी मागल्या मेवतेले जेरूल मागलेले तोच तो न्ही आमच्या जिविताचो भुकेल्याक जेवण ताणेल्याक उदक 2 दिसाचो हो संवसार बारीक चिंतल्यार जिवीत एक नाटक Cristi dormace povit pustok Dapun donator oțo nuga Cristi dormace povit pustok